ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग संध्या तिवारी के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। केंद्रीय गृह मंत्री अमित शाह कहिन हे कि माओवाद के खिलाफ कार्रवाई के सेती देश म वामपंथी उग्रवाद ले प्रभावित जिला मन के संख्या 12 ले घट के 6 हो गे हे। राज्य सरकार ह लागू करिस छत्तीसगढ़ नक्सलवाद आत्मसमर्पण पीड़ित राहत पुनर्वास नीति 2025। अउ बस्तर क्षेत्र के कला, संस्कृति अउ परंपरा मन के उत्सव बस्तर पंडुम के तहत संभाग स्तरीय प्रतियोगिता काली 2 ले 5 अप्रैल तक दंतेवाड़ा जिला म आयोजित करे जाही। अब समाचार विस्तार ले। केंद्रीय गृह मंत्री अमित शाह कहिन हे कि माओवाद के खिलाफ सरलग कार्रवाई के सेती देश म वामपंथी उग्रवाद ले सबले जादा प्रभावित जिला मन के संख्या 12 ले घट के 6 हो गे हे। एमा छत्तीसगढ़ के चार जिला बीजापुर, कांकेर, नारायणपुर अउ सुकमा के संग झारखंड अउ महाराष्ट्र के एक-एक जिला शामिल हे। सोशल मीडिया के एक पोस्ट म गृह मंत्री ह कहिन हे कि सरकार नक्सल मुक्त भारत बनाए के दिशा म एक बड़का कदम उठावत हे। श्री शाह ह कहिन हे कि माओवाद विरोधी नीति के सेती आंशिक माओवाद प्रभावित जिला मन के संख्या घलो 17 ले घट के 6 हो गे हे। एमा छत्तीसगढ़ के दंतेवाड़ा, गरियाबंद अउ मोहला मानपुर, अंबागढ़ चौकी जिला शामिल हे। श्री शाह कहिन हे कि सरकार 31 मार्च 2026 तक नक्सलवाद ल पूरा तरह ले खत्म करे बर प्रतिबद्ध हवय। माओवाद प्रभावित क्षेत्र मन म स्थायी शांति स्थापित करे अउ आत्मसमर्पित माओवादी मन ल समाज के मुख्य धारा म वापिस लाने बर राज्य सरकार ह छत्तीसगढ़ नक्सलवाद आत्मसमर्पण पीड़ित राहत पुनर्वास नीति 2025 लागू करे हे। उप मुख्यमंत्री अउ गृह मंत्री विजय शर्मा ह बताइन हे कि सरकार के नवा नक्सल पुनर्वास नीति के तहत आत्मसमर्पण करइया माओवाद मन ल सम्मानजनक जीवन कोति बढ़ाए के मौका घलो दे जावत हे। उप मुख्यमंत्री ह कहिन हे कि सरकार के ये नीति के मुख्य उद्देश्य नक्सल प्रभावित क्षेत्र मन म डर अउ असुरक्षा के माहौल ल खत्म करके उहां के नागरिक मन ल विकास के मुख्य धारा ले जोड़ना हे। आत्मसमर्पण करइया नक्सली मन ल सरकार डहार ले आर्थिक मदद, आवास, शिक्षा अउ रोजगार के साधन देवाए जाही, जेखर ले ओमन ल एक नवा शुरुआत कर सकय। उंखर पुनर्वास बर राज्य सरकार ह विशेष प्रशिक्षण केंद्र मन के स्थापना करिन हे, जिहां ओमन ल तकनीकी अउ व्यावसायिक शिक्षा दे जावत हे। उप मुख्यमंत्री ह बताइन हे कि छत्तीसगढ़ सरकार के ये नीति प्रदेश ला माओवाद मुक्त, शांतिपूर्ण अउ समृद्ध बनाए म एक मील के पत्थर साबित होही। छत्तीसगढ़ म पेट्रोल आज ले 1 रुपया सस्ता हो गे हे। राज्य सरकार ह नवा वित्तीय बछर के बजट म पेट्रोल प्रति लीटर 1 रुपया सस्ता करे के घोषणा करे रिहिस, जउन 31 मार्च रतिया ले लागू हो गे हे। रायपुर म अब पेट्रोल के कीमत घट के 100 रुपया 42 पइसा प्रति लीटर हो गे हे। एखर पहिली राज्य सरकार ह बल्क म डीजल खरीदी म वैट घटाए रिहिस हे। प्रदेश म न्यूनतम वेतन अधिनियम के तहत श्रमिक मन बर न्यूनतम वेतन अउ परिवर्तनशील महंगाई भत्ता के दर जारी कर दे गे हे। श्रमायुक्त छत्तीसगढ़ शासन अलरमेल मंगई डी डहार ले आने-आने अनुसूचित नियोजन मन म काम करत श्रमिक मन बर आज 1 अप्रैल ले परिवर्तनशील महंगाई भत्ता निर्धारित करे गे हे। कृषि नियोजन म काम करत श्रमिक मन बर 5 रुपया प्रति बिंदु के मान ले प्रति माह 215 रुपया परिवर्तनशील महंगाई भत्ता म बढ़ोतरी करे गे हे। उहें, 45 अनुसूचित नियोजन मन म काम करत श्रमिक मन के परिवर्तनशील महंगाई भत्ता म प्रति माह 228 रुपया के बढ़ोतरी करे गे हे। राज्यपाल रेमेन डेका ह आज दुर्ग जिला के प्रवास के दौरान प्रशासनिक अधिकारी मन के समीक्षा बैठका लीन। ओमन आने-आने प्रशासनिक मुद्दा ऊपर ठोस दिशा निर्देश दीन, जेमा पर्यावरण संरक्षण, सड़क सुरक्षा, नशा मुक्ति, जल संरक्षण अउ स्वयं सहायता समूह मन ल सशक्त बनाए के दिशा म कोशिश करे ऊपर जोर दीन। ए दौरान ओमन सरकारी योजना मन के लाभ उठावत हितग्राही मन ले चर्चा करिन अउ उंखर आमदनी के बारे म जानकारी लीन। राज्यपाल ह हरियाली ल बनाए राखे अउ पर्यावरण संरक्षण बर जिला म जादा ले जादा पेड़ पौधा लगाए के जरूरत ऊपर बल दीन। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़बो बांचे समाचार कोति। उत्कल दिवस के मौका म मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज राजधानी रायपुर के महिला थाना चौक म महान स्वतंत्रता संग्राम सेनानी बैरिस्टर मधुसूदन दास के मूर्ति म फूल माला चढ़ा के ओमन ल नमन करिन। ए मौका म मुख्यमंत्री श्री साय ह कहिन हे कि उत्कल दिवस सिरिफ ओडिशा के गठन के उत्सव नहीं, भलुक संघर्ष, आत्मगौरव अउ सांस्कृतिक एकता के प्रेरणा हे। मुख्यमंत्री ह कहिन हे कि छत्तीसगढ़ म बड़का संख्या म उत्कल समाज के लोगन निवास करत हे, जउन प्रदेश के सामाजिक समरसता अउ विविधता ला सशक्त बनात हे। छत्तीसगढ़ विधानसभा म आज राज्य स्तरीय विकसित भारत यूथ पार्लियामेंट कार्यक्रम संपन्न होइस। युवा कार्य अउ खेल मंत्रालय, भारत सरकार डहार ले संचालित ये राष्ट्रव्यापी पहल के उद्देश्य युवा मन ला लोकतांत्रिक प्रक्रिया म सहभागिता के मंच उपलब्ध कराए अउ राष्ट्रनीति निर्माण म उंखर सक्रिय भूमिका सुनिश्चित करना हे। नेहरू युवा केंद्र संगठन डहार ले ये कार्यक्रम के आयोजन करे गिस। ये कार्यक्रम के उद्घाटन खेल अउ युवा कल्याण मंत्री टंक राम वर्मा ह करिन। ओमन युवा मन ला संबोधित करत कहिन हे कि हमारा प्रदेश युवा ऊर्जा से भरा हुआ है। अइसन मंच मन ले युवा न सिर्फ अपन विचार ला व्यक्त कर सकत हे, बल्कि राष्ट्र निर्माण म सक्रिय भूमिका निभाए बर प्रेरित घलो होवत हे। ये राज्य स्तरीय कार्यक्रम म छत्तीसगढ़ के 140 प्रतिभागी मन ला भाग लीन, जेन मन ला 3 मिनट के भाषण के माध्यम ले अपन विचार राखे के मौका मिलिस। निर्णायक मंडल ह सर्वसम्मति ले तीन प्रतिभागी मन के चुनई राष्ट्रीय स्तर बर करिन। एमा दुरुग के दीपांशु नेताम अउ अंकुर पांडे अउ सूरजपुर के आइफा खातून शामिल हे। ये तीन प्रतिभागी मन 1 ले 3 अप्रैल तक नई दिल्ली के संसद भवन म होइया राष्ट्रीय यूथ पार्लियामेंट म छत्तीसगढ़ के प्रतिनिधित्व करही। मुख्य अतिथि वित्त मंत्री ओपी चौधरी ह ये कार्यक्रम के समापन करिन। आदिम जाति अउ अनुसूचित जाति विभाग के आयुक्त पीएस एल्मा ह कोंडागांव जिला म संचालित आश्रम, छात्रावास संस्था अउ एकलव्य आदर्श आवासीय विद्यालय मन के स्थिति के समीक्षा करिन। बैठका म आयुक्त श्री एल्मा ह कन्या छात्रावास म महिला होमगार्ड के तैनाती सुनिश्चित करे अउ पुरुष कर्मचारी मन के नियुक्ति ऊपर रोक लगाए के निर्देश दीन। जिहां महिला नगर सैनिक उपलब्ध नइ हे, उहां रतिया सुरक्षा बर महिला चौकीदार के व्यवस्था करे ला कहिन। ओमन जम्मो संस्थान मन म बरसात ले पहिली जरूरी मरम्मत काम पूरा करे अउ शौचालय के व्यवस्था सुनिश्चित करे के निर्देश दीन। बस्तर क्षेत्र के कला अउ संस्कृति अउ परंपरा मन के उत्सव बस्तर पंडुम के तहत संभाग स्तरीय प्रतियोगिता काली 2 ले 5 अप्रैल तक दंतेवाड़ा जिला म आयोजित करे जाही। उहें, बस्तर पंडुम के तहत 3 अप्रैल के कवि डॉक्टर कुमार विश्वास बस्तर के राम कथा के वाचन करही। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह बस्तर पंडुम ला बस्तर के आत्मा ले जुड़े एक सांस्कृतिक पुनर्जागरण बतइन। ओमन उम्मीद जतइन हे कि ये उत्सव बस्तर ला वैश्विक सांस्कृतिक मानचित्र ऊपर एक नवा पहिचान देवाही अउ इहां के जनजातीय परंपरा प्रेरणा के स्रोत बनही। उहें, उप मुख्यमंत्री विजय शर्मा ह कहिन हे कि बस्तर पंडुम अउ बस्तर के राम जइसन आयोजन बस्तर क्षेत्र बर एक सांस्कृतिक सेतु जइसन हे। दुरुग पुलिस ह गांजा तस्कर मन ले सांठगांठ करइया जूना भिलाई थाना के दू झिन पुलिसकर्मी अउ दू झिन गांजा तस्कर मन ल गिरफ्तार कर ले हे। आरोपी मन के तीर ले 1 लाख रुपया के जादा के करीबन 19 किलोग्राम गांजा अउ चार ठिन मोबाइल फोन बरामद करे गे हे। गिरफ्तार करे गे आरोपी मन म आरक्षक विजय धुरंधर अउ डायल 112 के चालक अनिल कुमार टंडन, धीरेन्द्र शर्मा अउ युवराज मेहता शामिल हे। आरोपी मन ला न्यायिक रिमांड म भेज दे गे हे। एखर पहिली दुरुग पुलिस अधीक्षक जितेन्द्र शुक्ला ह गांजा तस्कर मन ले सांठगांठ के आरोप म आरक्षक विजय धुरंधर ला निलंबित करे रिहिस। एमा एनडीपीएस प्रकरण म आरोपी मन ला मदद पहुंचाए के आरोप हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। केंद्रीय गृह मंत्री अमित शाह ह कहिन हे कि माओवाद के खिलाफ कार्रवाई के सेती देश म वामपंथी उग्रवाद ले प्रभावित जिला मन के संख्या 12 ले घटके छह हो गे हे। राज्य सरकार ह लागू करिस छत्तीसगढ़ नक्सलवाद आत्मसमर्पण पीड़ित राहत पुनर्वास नीति 2025 अउ बस्तर क्षेत्र के कला, संस्कृति अउ परंपरा मन के उत्सव बस्तर पंडुम के तहत संभाग स्तरीय प्रतियोगिता काली 2 ले 5 अप्रैल तक दंतेवाड़ा जिला म आयोजित करे जाही। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।